जय सूर्याय देवाय तमोहन्त्रे विवस्वते जयप्रदाय सूर्याय भास्कराय नमोस्तुते ग्रहोत्तमाय देवाय जय कल्याणकारिणे जय पद्मविकासाय बुधरूपाय ते नमः जय दीप्तिविधानाय जय शान्तिविधायिने तमुघ्नाय जयायैव अजिताय नमो नमः जयार्क जय दीप्तीश सहस्रकिरणोज्ज्वला जय निर्मितलोकस्त्वमजिताय नमो नमः गायत्री देहरूपाय सावित्री दयिताय च धाराधराय सूर्याय मार्ताण्डाय नमो नमः ये हि सूर्यसहस्रांशो तेजोरावे जगत्पते अनुकम्पय मां देव गृहाणाढ्यं दिवाकर सप्तास्वरधमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मस्वरूपाय मुदये मध्याह्नं तु महेश्वरम् सायं ध्यायेत् सदा विष्णुं त्रिमूर्तिं च दिवाकरम् ध्येयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायण सरसिजासन सन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटिहारी हिरण्मयवपुद्धृतशङ्खचक्रः विनतातनयो देवः कर्मसाक्षी सुरेश्वरः सप्तस्वसप्तरुजश्च अरुणो मे प्रसीदतु आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते दारिद्र्यं नोपजायते जय सूर्याय देवाय तमोहन्त्रे विवस्वते जयप्रदाय सूर्याय भास्कराय नमोस्तुते ग्रहोत्तमाय देवाय जय कल्याणकारिणे जय पद्मविकासाय बुधरूपाय ते नमः जय दीप्तिविधानाय जय शान्तिविधायिने तमुघ्नाय जयायैव अजिताय नमो नमः जयार्क जय दीप्तीश सहस्रकिरणोज्ज्वला जय निर्मितलोकस्त्वमजिताय नमो नमः गायत्री देहरूपाय सावित्री दयिताय च धाराधराय सूर्याय मार्ताण्डाय नमो नमः ये हि सूर्य
सूर्यसहस्रांशो तेजोरावे जगत्पते अनुकम्पय मां देव बृहानाद्यं दिवाकर सप्तास्वरधमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मस्वरूपाय मुदये मध्याह्नन्तु महेश्वरं सायं ध्यायेत् सदा विष्णुं त्रिमूर्तिं च दिवाकरं ध्येयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायण सदसिजासन सन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटिहारी हिरण्मयवपुद्धृतशङ्खचक्रः विनतातनयो देवः कर्मसाक्षी सुरेश्वरः सप्तस्वसप्तरुजश्च अरुणो मे प्रसीदतु आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते दारिद्र्यं नोपजायते। जय सूर्याय देवाय तमोहन्त्रे विवस्वते जयप्रदाय सूर्याय भास्कराय नमोस्तुते ग्रहोत्तमाय देवाय जय कल्याणकारिणे जय पद्मविकासाय बुधरूपाय ते नमः जय दीप्तिविधानाय जय शान्तिविधायिने तमुघ्नाय जयायैव अजिताय नमो नमः जयार्क जय दीप्तीश सहस्रकिरणोज्ज्वला जय निर्मितलोकस्त्वमजिताय नमो नमः गायत्री देहरूपाय सावित्री दयिताय च धाराधराय सूर्याय मार्ताण्डाय नमो नमः ये हि सूर्यसहस्रांशो तेजोरावे जगत्पते अनुकम्पय मां देव बृहानाद्यं दिवाकर सप्तास्वरधमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मस्वरूपाय मुदये मध्याह्नन्तु महेश्वरं सायं ध्यायेत् सदा विष्णुं त्रिमूर्तिं च दिवाकरं ध्येयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायण सदसिजासन सन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटिहारी हिरण्मयवपुद्धृतशङ्खचक्रः विनतातनयो देवः
कर्मसाक्षी सुरेश्वरः सप्तस्वसप्तरुजश्च अरुणो मे प्रसीदतु आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते दारिद्र्यं नोपजायते। जय सूर्याय देवाय तमोहन्त्रे विवस्वते जयप्रदाय सूर्याय भास्कराय नमोस्तुते ग्रहोत्तमाय देवाय जय कल्याणकारिणे जय पद्मविकासाय बुधरूपाय ते नमः जय दीप्तिविधानाय जय शान्तिविधायिने तमुघ्नाय जयायैव अजिताय नमो नमः जयार्क जय दीप्तीश सहस्रकिरणोज्ज्वला जय निर्मितलोकस्त्वमजिताय नमो नमः गायत्री देहरूपाय सावित्री दयिताय च धाराधराय सूर्याय मार्ताण्डाय नमो नमः ये हि सूर्यसहस्रांशो तेजोरावे जगत्पते अनुकम्पय मां देव गृहाणाढ्यं दिवाकर सप्तास्वरधमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मस्वरूपाय मुदये मध्याह्नन्तु महेश्वरं सायं ध्यायेत् सदा विष्णुं त्रिमूर्तिं च दिवाकरं जेयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायण सदसिजासनसन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटिहारी हिरण्मयवपुद्धृतशङ्खचक्रः विनतातनयो देवः कर्मसाक्षी सुरेश्वरः सप्तस्वसप्तरुजश्च अरुणो मे प्रसीदतु आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते दारिद्र्यं नोपजायते। जय सूर्याय देवाय तमोहन्त्रे विवस्वते जयप्रदाय सूर्याय भास्कराय नमोस्तुते ग्रहोत्तमाय देवाय जय कल्याणकारिणे जय पद्मविकासाय बुधरूपाय ते नमः जय दीप्तिविधानाय जय शान्तिविधायिने तमुघ्नाय जयायैव अजिताय नमो नमः
జయార్క జయ దీప్తీశ సహస్రకిరణోజ్వలా జయ నిర్మిత లోకస్త్వమజితాయ త్వమజితాయ నమో నమః. గాయత్రీ దేహ రూపాయ సావిత్రీ దయితాయ చ ధారాధరాయ సూర్యాయ మార్తాండాయ నమో నమః. ఏహి సూర్య సహస్రాంశో తేజోరావే జగత్పతే అనుకంపయ మా దేవ గృహాణాఢ్యం దివాకర. సప్తాస్వరధమారూఢం ప్రచండం కశ్యపాత్మజం శ్వేతపద్మధరం దేవం తం సూర్యం ప్రణమామ్యహం. బ్రహ్మస్వరూపాయ ముదయే మధ్యాహ్నంతు మహేశ్వరం సాయం ధ్యాయేత్ సదా విష్ణుం త్రిమూర్తిం చ దివాకరం. జేయః సదా సవితృమండల మధ్యవర్తి నారాయణ సదసిజాసన సన్నివిష్టః. కేయూరవాన్ మకరకుండలవాన్ కిరీటిహారీ హిరణ్మయవపుధృత శంఖచక్రః. వినతాతనయో దేవః కర్మసాక్షీ సురేశ్వరః. సప్తస్వసప్తరుజశ్చ అరుణో మే ప్రసీదతు. ఆదిత్యస్య నమస్కారం ఏ కుర్వంతి దినే దినే జన్మాంతర సహస్రేషు దారిద్ర్యం నోపజాయతే దారిద్ర్యం నోపజాయతే. జయ సూర్యాయ దేవాయ తమోహంత్రే వివస్వతే జయప్రదాయ సూర్యాయ భాస్కరాయ నమోస్తుతే. గ్రహోత్తమాయ దేవాయ జయ కళ్యాణకారిణే జయ పద్మవికాసాయ బుధరూపాయ తే నమః. జయ దీప్తి విధానాయ జయ శాంతి విధాయినే తముఘ్నాయ జయాయైవ అజితాయ నమో నమః. జయార్క జయ దీప్తీశ సహస్రకిరణోజ్వలా జయ నిర్మిత లోకస్త్వమజితాయ త్వమజితాయ నమో నమః. గాయత్రీ దేహ రూపాయ సావిత్రీ దయితాయ చ ధారాధరాయ సూర్యాయ మార్తాండాయ నమో నమః. ఏహి సూర్య సహస్రాంశో తేజోరావే జగత్పతే అనుకంపయ మా దేవ గృహాణాఢ్యం దివాకర. సప్తాస్వరధమారూఢం ప్రచండం కశ్యపాత్మజం శ్వేతపద్మధరం దేవం తం సూర్యం ప్రణమామ్యహం. బ్రహ్మస్వరూపాయ ముదయే మధ్యాహ్నంతు మహేశ్వరం
सायं ध्यायेत् सदा विष्णुं त्रिमूर्तिं च दिवाकरं ध्येयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायण सदसि यासनसन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटिहारी हिरण्मयवपुद्धृतशङ्खचक्रः विनतातनयो देवः कर्मसाक्षी सुरेश्वरः सप्तस्वसप्तर्षश्च अरुणो मे प्रसीदतु आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते दारिद्र्यं नोपजायते इति जयसिद्धिसूर्यप्रार्थना नमस्कारं सम्पूर्णम्।